ये दीदी तो रानी हर कहाँ गे बोलथे, कहाँ हे वो रानी हर, बता, मैं नहीं जानों। तो संगवारी हो, एक रानी हर ला हमन ह बेच खा गे। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। और संगवारी हो, देखो कितना दिन के बाद में किचन, मतलब कि पूरा अभी गांव के ही ब्लॉग डलत रहिस हे, फिर शादी, शादी, ओकर बाद बर्थडे पार्टी, अब फाइनल अभी थिर ठार होत हन, फिर से मोर सहेली के शादी है, फिर से मोर सहेली के शादी देखे बर मिली। अभी आए नहीं है मोर सहेली, पर कार्ड भेज दे हे व्हाट्सएप के द्वारा, है ना। तो अभी संगवारी हो, दोपहर के बजत हे, शायद 12:30 बजत हे और अभी बनात हों खाना, काकि पति देव ह जाथे रायपुर सामान लाए के लिए। और तो मैं सोचे कि मोरे बर बनाना है, तब बोले मोर फेवरेट सब्जी बना देती हूँ, मतलब कि जिमी कांदा के सब्जी बनाहूँ अभी टमाटर वाले। संगवारी हो, मम्मी पापा मन भी आए हे। मम्मी देखो कितना दिन के बाद मम्मी राधे राधे संगवारी मन ला, सब झन ला। बड़ दिन बाद करना मम्मी। अरे। नहीं, आना जाना चलते रहिथे, भले वीडियो नहीं हाँ, वीडियो, हाँ, मने अभी घर वाले वीडियो बनबे नहीं करत रहिस, शादी आए हो, शादी डलत रहिस ता। हाँ, ओकर सेती हरे। हाँ, एक बार वो आए रहे वैभव से काय करे बर, ते समय डाले रहे हूँ। अच्छा, 15 दिन असन हो गया। हाँ, तो अभी शादी, शादी डलिस ना पूरा। हाँ। और ए तरफ वैभव अपन दादाजी के साथ। राधे राधे बोल दे बाबू। है, वहाँ डांस करत हे तो। राधे राधे दादाजी। राधे राधे बोल दे। जात हस दुकान। बाय बाय। कैसे हो? बाय बोल दो पापा को। बाय बोलो बेटा, बाय बोलो पापा को। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में अउ वैभव देवांगन में। हाँ। इधर में। हाँ? रोल में। ये करना मेरे। तो संगवारी हो, पति देव ह गे रहिस हे कल जो मार्केट, ते सब सामान लेके लाए हे, ते मन ला मोला देखात जात हे, कैसे ला हो, कैसे चॉइस करे हो, तोला पसंद आत हे कि नहीं आत हे। बेचारा ल बहुत डाउट रथे ना, लड़की सामान लाथे त दिक्कत होथे कैसे, कैसे जी? ये देख, मोर साथ देथे। संगवारी हो, पति देव ह लाहे हेयर एसेसरीज के सामान, जो भी बहुत ज्यादा चलत हे, जूड़ा वाले, ये वाले पिन ह, है ना बाबू? अच्छा, आपको पसंद आया? पसंद आया? अच्छा, नहीं, ढक्कन अभी नहीं लगाते बेटा, मैं देख रही हूँ ना, पापा लाए उसको देख रही हूँ बेटा। ये मोती वाला, गुलाब वाला, मैं देख रही हूँ ना बेटा। ये बहुत प्यारा है ना, अच्छा लग रहा है ना? ये बेटा, ये वाला, हाँ, अच्छा लग रहा है। रख दूँ इसमें? रुक ना बाबू, देख रही हूँ मैं। ये भी मस्त लग रहा है बेटा। सबको रख दूँ? देखने देना भैया। ये बहुत प्यारा सा डिजाइन है। अरे भैया, कैसे कैसे डाल दिया? अच्छे से डालो उसको, अच्छे से रखो, जमा के रखो उसको। ताली बजा रहा है, जमा के रखना बेटा। हाँ, वैसे ही लगता है। ओ, हाँ, पानी पी रहे हैं? वैभव पानी पी रहे हैं? कैसे पीते वैभव पानी? वैभव पानी कैसे पीता है? गुड मॉर्निंग बोलो। अच्छा, गुड मॉर्निंग बोलो आप। गुड मॉर्निंग, राधे राधे बोल दो बेटा, राधे राधे बोलो ना, बोलते नहीं हो गंदू। राधे राधे। कैसे वैभव? हाँ, रख दे बेटा, रख। अच्छा से जमा के रखना, तो कैसे कैसे रखता बेटा? और दो। अब ढक्कन लगाओ, लगा दो। वैभव, क्या कर रहे हो आप? हैं? पापा सफाई कर रहे हैं दुकान का, तो आप यहाँ आए हो? रब कब चाहिए बेटा? कितना वाला? 20। हो। ये दे हरे ना जी, देख तो। एक ठो चौड़ा ले आ रे। चौड़ा ले नहीं है। 25 है रे मोर भाई। रुको, रुको, देखो। हाँ, एक्सीडेंट कर दिया पापा के पैरों को। हटाओ, हटाओ, हटाओ। हटा दे, हटा दे। साइकिल हटाओ। हटाओ इसको। पीछे करो, पीछे करो। पीछे करो। गाड़ी मोड़ो वैभव। पापा को दर्द दे रहा बेटा। देला है, देला है। अपनो देखा थे। गाड़ी पीछे करो, पीछे कर दिस। हाँ, कहाँ से चोट लग। पापा, चलो उठ जाओ, खड़े हो, खड़े हो जा बेटा। हाँ, फेर तोरेच कोती जा। अउ एक टेके तोरेच कोती जाथे जी, कतको लाहूँ तभो ले। आ दे ना, कैसे रहता तो वो दे। कमेंट में कहाही, पति झाड़ू लगाथे अउ बीबी ह ब्लॉग बनात बोलही। वाह, त तें दुकान के ल तइच करहूँ बोलथस ना, मोला नहीं करन देस दुकान के ला। तेला मैं जानहूँ ना, पब्लिक तो नहीं जानत हे। ओ, हाँ, त मैं कैसे करूँ, त तइच मना करथस त हाँ ना। तें बोलथस कि दुकान के मोर जिम्मेदारी हरे बोलथस, घर के तोर हरे बोलथस। ठीक है, लेकिन कैमरा अउ एती देख तो तें सफाई करत हस, मन ला जमाबे कैसे एहे लगत हे। ओ, क्लेचर खेलही अब। कैसे? हैं? कप मन ला कते डहन जमाबे जी? बाहिर में? हैं? ओ। मोला ना पर देखे के उत्सुकता लगत कैसने हे एमा करके। हाँ। तो संगवारी हो, अभी नया हमन हा पहले बार चालू करत हन कप ला, हाँ। कप बेचे के। तो ओकरे लिए लाहूँ मैं कप। अभी ट्राई के लिए चार पेटी ला दे हूँ, बाद में और बढ़िया बढ़िया अगर चल गे ता ना जी। कोई भी धंधा में अगर नया सामान आता है तो सबसे पहले छोटे से चालू करना चाहिए, एक बाद क्वांटिटी बढ़ाना चाहिए। सही बात। हाँ, वैभव, इसको रखो ना बेटा, पूरा फैला के रखता है एकदम। पतिदेव आगे रोड तरफ ले, रोड के साथ में वैभव के लिए गाड़ी भी लेके आए। गाड़ी चलाएगा? ला ना, ला ना ओकर गाड़ी ले। चलो। चलो बेटा, आपका गाड़ी को धोना पड़ेगा अच्छा से बस। दादी भिजवाई है, देख। ये मम्मा के पैरों में चल रहा है ना। इंटरेस्ट नहीं ले वाला। गाड़ी पसंद नहीं आया? अरे। वो देख। पसंद नहीं है क्या बाबू? अच्छा, रुक ना, नीचे उतारा था, रुक ना। ऊपर रखना जी, दुकान में रखना। कर हवा है आज। ये इंटरेस्ट नहीं रहते। हाँ बेटा, चला, गाड़ी चलाओ। चल, गाड़ी चला। ये ऐसे चलाते हैं इसको। पासी कौन चलाता है भैया? वैभव। ये क्या है रे? वो अगरबत्ती फूंक मारा। अरे, एती देख। ये तो रोज के हरे सामान बिखराना ओकर। अभी नवा बात होई ने, वहाँ का का खवा धर के आज जी? मोर हरे। तोरे? त मोर बर जी, मैं नाश्ता नहीं बनाऊँ मैं यहाँ। हाँ? त? तोरो ले लाहूँ, देख बाबू भाग गया बड़ा। बाबू! अरे यार, भाग जाते एकदम। वैभव, गिर जाएगा बेटा। चलो, चलो। मैं नहाए नहीं, कैसे दिखा सुनो। ते का और उदास है। तो नहा नहीं तो सुन ना, तो सुन ना, सुन ना, सुन ना। और संगवारी मन पूछत हे शादी में, ये दीदी तो रानी हर कहाँ गे बोलते, कहाँ वो रानी हर बता, मैं नहीं जानो। तो संगवारी हो, एक रानी हर ला हमन ह बेच खा गे। हाँ। वो रानी हर ला राजा बेच देस ग। अब जाहूँ त मइके में हवँव नहीं, कतको मनाबे तो संगवारी हो, ऐसे कोई बात नहीं है। आप मन ऐसे होना चाहिए, एकदम धुमल धुमल आवत हे गऊ, बढ़ जात हस तहाने। आप मन गलत मत सोचो, काबर कि अभी बेबी हमर छोटे हे, त एला डर रहिथे कि पुदक दिही करके। हाँ, एती ओती खींच खांच देही ना तो टूट जही करके मात्र एकरे नाम से मैं नहीं पहिने रहे हूँ, ऐसे कोई बात नहीं है। और बहुत सारा कमेंट आथे, मैं बता भी रहे हूँ मैसेज में, नहीं पता है। और शादी में ना का बोलथे, बहुत सारा नेंग वेंग भी करना रहिथे। ढेरिन बने ना तो इतना सारा नेंग जोग करना रहिस हे, मतलब ढेरिन बने ही रहे हो समझ, है नी? तो बहुत सारा नेंग जोग करना रहिस संगवारी हो, कारण मात्र अपन रानी हार ला मैं नहीं पहिने रहे हूँ। मोर रानी हार मोर पास सही सलामत सुरक्षित है। कैसे? यस। आई बेचे बेचे या कर पी लेनी ना इसका। नहीं ली। अच्छा, तो मोर पास सही बेचे नहीं हो तो मजाक करे वैसे। हाँ, वही तो बोले हूँ, बेचे वेचे नहीं है, मोर पास सही शॉर्ट रखा है। बस वैभव थोड़ा से बड़े हो जी, ओकर बाद पहिनहूँ। अभी छोटे है ना, वही हार ला पहिने रहे, तेला अतना खींचत रहिस हो, वही टूट मत जाए कि डरात रहे। और सोना जिनिस एकदम नरम होथे ना। ऐसे भी आर्टिफिशियल पहनो जमाना है। और सेफ रहो, मैं तो बोलता हूँ भाई। महू ला अच्छा लगथे वही ह, काहे ना ये डर आदत है, आधा डर आधा बल में पहिने लगथे। एक समय रहिस हे कि सब ओरिजिनल सामान पहन के जावे, अब ऐसे है कि ना डुप्लीकेट पहन के जाथे। डुप्लीकेट बोले। जमाना इतना खराब हो गए ना कि डुप्लीकेट पहन के जाओ। हाँ। बढ़िया सेफ से आओ, सेफ से जाओ, करके कभी कभार रात में भी आना पड़ जाथे नाइट में, मतलब कि ऐसी खुला गाड़ी में। तो ये सब ला देखते हुए मैं बोले हूँ कि मत पहन, अभी रहन दे, सब आर्टिफिशियल से काम चला ले करके। और आर्टिफिशियल पहना तो और ज़्यादा पसंद है, तेकर ले तो सोना में सुहागा हो गए। तब वो धर के नहीं गे रहे हूँ मैं, हाँ? हाँ। जानबूझ के वैभव कारण। तो संगवारी हो, अब मेन रीजन तो आप मन ला पता चल गए होही कि काबर नहीं पहिने रहे हाँ तेला। तो ये वाली वीडियो ला बस अतने देर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके ही जाओ संगवारी हो। अब